भी करे स्टेज ताईं पहुचे, मंदिर ताईं पहुचे। बबलू का केरालन सफा मस्त लगो गई न। हाल भले बबलू चले दुश्मन चले। रुपए जी डाक रुपए जा भुगड़ा पो वही न बबलू जा डकेला। बबलू गाल बुद्ध तेजुआन शिकायत वधी वई है। घर में किनब जाम तो करी ए बारे में मानन के तंग करी तो। बबलू पूजा बा गाल त बुद्ध हां कोई समझेगा कम वटू तू वडो थी आ वडू थी हो ये मूंखे त ख़बर ही कोन हुई पो वही शादी करा। बबलू छो तो मुझी परेशानी में इजाफो करी। एक बार सजो दी शराब पीण में तुम सभा मस्त आ अकेलो किए के घर में भी सुकून केर केंजो कोने न को भा भाजो न को भा पीजो ना पुट पीजो ना मां बा क्यों केंजो कोने केंजो आए त लोगे हुए ओ जेको असा के नजर कोदो जे हां। बबलू के में गालियो एरियो तो करी लगे तो तोखा वधी को इशारा है पर जेको तू पेजी भाजाएंगे तंग तो करी ए जेको पिटकारो जो कर मुंजो तो जीण जंजाल थी। चलो हाणे हूं हलां तो कुछ ख्याल कजा ए मुझे लाए दुआ कजा। ए मुझा पालनहार ए मुझा भगवान ए मुझा मालिक मुझा दड़ी डाटो तो वड़ी रे अल्लाह डाटो तो वड़ी रे अल्लाह डाटो तो वड़ी। पुत्र तुझी शादी करा बबलू तू सफा बाहर
जो पार चलो रहे जिगर मुंजा तुझी ने शादी अलाई अगी थी रही है हाँ उसकी शादी थी तुमको तो खबर ही कोने पड़ी नको डोरो नको मुंडी नको शादी की है वाह जिगर जो टुकड़ो है सोनो डोरो अथई मुंडी भी मिली अथई बस बियो तो के छा खपे सिर्फ हिकड़ी ज़ाल अथई ज़ाल अथई अम्मा ओ मां साल जे भाभी मीरा जड़ी हुजे न वो भले ना हुजे बबलू आम तुझे बाजाई के समझाया थी तो के कौन मारी दी बच्चा कौन मारी दी हाँ भाभी कौन मारी थी भाभी कौन मारी थी तो वरी आप भगवान ने जवाब दो ज़ाल मुझी हुजे भाभी मीरा जेड़ी हुजे पुट बबलू मड़िए जो टाइम थी अदई आरती न करे अज पुट अम्मा ओ मां भूख लगी है भूख लगी है पुट मानी तो रात जो तैयार थी हींअर किथां पचंदी अम्मा अल्लाह ही भूख लगी है अल्लाह यो एडी वडी भूख लगी है मुझो न पेट में साह वजे तो अम्मा मुझे पेट साड़े दो पुट सब्र कर बच्चा कुछ दिशा थी बोरची खाने में पेर आणिया थी तुझे ला दुखन जा ॾिसण कोन ॾे गोरी बिना हुआ सुमण कोन ॾे मींहं दुखन जा ॾिसण कोन ॾे गोरी बिना हुआ सुमण कोन ॾे मां जी दिल मां रुख परमात्मा बबलू ही वच दाल चांवर पिया खणी आई है और मेहरबानी कजे हाने किन न कजे इन वरी इन घर जी तो के खबर है भाजाई तो वरी महाभारत जी जंग लगा छडी दी हेते बोल श्री रामचंद्र भगवान की जय बोल श्री रामचंद्र भगवान की जय बुढ़ी मरी तसा सुकून जो साह खणो निभागा सॼो ॾींहुं तो कई हाणे अञा मानी खाधी अथई वरी पिया भत कई निभागा ही भत मूं तुंहिंजे भाउ मवाली जे कुते लाइ रधियो हो असीं न किचन में रधे रधे बेदार थी पिया आहियूं तुंहिंजो त पेट ई नथो भरिजे चक्कर भले भले जा सका गंद जा ढेर अला केड़ी निभागी करम काण मथे में लगो आई नको ता मरी नको ते तई जान छुटे हाणे भत खाधो तई हाणे रात जी मानी जो असुर नक जा
पाण खे न पाण खे मारण ओॾो पाप आहे मुंहिंजे पाण खे मारियो ई पोइ मुंहिंजी अम्मा रोंदी ई मुंहिंजा भाउर रोंदा मुंहिंजूं भेणूं रोंदियूं ई जे मुंहिंजा पंहिंजा रोंदा त पोइ आऊं सुख जो साह कीअं खणंदुसि न न न न न बस मरण जो प्रोग्राम ख़तम बबलू छा पियो करी मुझे कृष्ण जाओ अस्पताल में जन्म वठी भागो असांजे घर में आयो कृष्ण जाओ वॾो बि थी वियो तूं ॿुधा कहिड़ा ॾिचीअ में अगट में ॿधी ई अगट नाहे ई मुझे मौत जो सामान आहे बबलू ईअं केरु कोन मरंदो अगट खे पहिरियां पखे में ॿधणो पवंदो ओ पखा चितल मथे दालने बबलू जा नंढड़ा हथ कीअं पहुचने बबलू अहिड़ियूं किनियूं सोचूं तोखे किथां थियूं अचनि इहो को सुठो कमु न आहे भले भले ए आऊं अंधारो पियो लॻे माण्हू मरनि कीअं था साह कीअं थो वञे बबलू आखिर मसलो छा आहे जो तुंहिंजो ही रूप थी भले भले बाबी मीरा है न उन्हें मुखा बत पुरियो बत कुत्ते ला खणी वई मुख को ॾिनई बबलू ए तूं खाई भी तो जहिड़ो आख़िरी दफ़ो पियो खाई ए तोखा पालण खां सुठो माण्हू 4-5 मेहू पाले छॾी भले भले अब भुख दी लगे और छो गया तो खा बबलू वन कपड़ा सुठा पाए अज तोखे दावत ते वठी हलां भले भले दावत भला कपड़ा खाईंदा या आऊं खाईंदुसि कपड़ा त सुठा हुजनि मता ईअं केर न चए आऊं गॾियो कायो अचां भले भले बबलू कट बबलू कट बबलू कट न बबलू न तूं गॾियो न आई तूं त मुंहिंजो दोस्त आई पर पोइ बि कपड़ा त सुठा हुजनि भले भले चङो हाणे आऊं वञा थो अवां सभिनी त कमु छॾियो थो वञा भाभी मीरा चोजे मुंहिंजे लाइ राति जो मानी पचाए रखे ऐं दावत खाई वापसि अचां थो